जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग पूर्णिमा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन हर जात हन, आज होइस हे गणेश जी के हवन पूजन, तो सोचेन कि चलो चलथन अउ गणेश जी के दर्शन करके आ जथन, प्रणाम करके आ जथन। तो चलत हन सब कोई, हमर घर पास जो पुराना बस स्टैंड कुरुंद हे, वहाँ पे गणेश जी महाराज जी के आज होइस हे हुमन। तो चलो देख के आथन। तो चलो कंटिन्यू आप मन ब्लॉग में बने रहो और एंजॉय करो। और कौन कौन यहाँ के दर्शन करे हो गणेश जी के, तेला कमेंट में जरूर से जाथन। चलो देख लेथन, काबर कि कल विसर्जन हो जाही, है ना रे? तो आ गेन संगवारी हो गणेश जी भगवान के पास, और देखव कल से पूरा जगह हा सूना हो जाही, काबर कि गणेश भगवान जी विसर्जन के लिए चले जाही। हवन हो जथे ना संगवारी हो, हवन पूजन हो जथे, ओकर बाद ना ऐसे लगथे कि भगवान जी हर चले गे अपन घर, ऐसे टाइप के लगथे, है ना, एकदम सूना सूना से। चाहे गणेश महाराज जी हो या फिर दुर्गा माता जी हो, रखाए रथे त कितना सुंदर लगथे। और हवन होथे फिर एकदम शांत हो जथे। तो देखो यहाँ पे हमन ह गणेश जी महाराज के पास नारियल वगैरह चढ़ात हन सबो कोई हर, और अगरबत्ती भी दिखाएंगे, प्रणाम करेंगे। और फिर तो कल तो पूरा सूना हो जाही संगवारी हो, गणेश जी ले जाही तेला। तो विसर्जन वाला भी ब्लॉग आप मन ला देखे ल मिलही, है ना, नेक्स्ट अगले दिन। तो कंटिन्यू आप मन बने रहना और एंजॉय करना। और आप मन कहाँ कहाँ से हरव और कहाँ कहाँ से मोर वीडियो ल देखत हो, तेला कमेंट में जरूर से बताना। और कुरुद के कौन कौन हरो, तेन ला भी बताना संगवारी हो। यहाँ बहुत सुंदर सुंदर से गणेश जी महाराज वाला, मतलब कि झांकी भी निकले रहिस हावे, लेकिन ओमे तो नहीं जा पाएन, काबर कि लेट नाइट होथे संगवारी हो, तो पॉसिबल नहीं हो पाए, है ना। तो जहाँ जहाँ मैं देखे हूँ गणेश जी मतलब कि स्थापित रहिस वो वाला ला, तो वो वाला ब्लॉग तो आप मन करा एक दिन पहली आ चुके, मतलब परसों वाला में नहीं देखे हो तो जाके जरूर से देखना। और यहाँ पे आप मन भी प्रणाम कर लो वीडियो के माध्यम से, जैसे कि हमन करत हन। तो चलो आगे म्यूजिक के साथ एंजॉय करना। वॉइस ओवर में करत हूँ संगवारी हो, काबर कि यहाँ पे बोलते ही नहीं बनतिस ना, प्रणाम वगैरह करत हूँ, धूप दीप दिखात हन, तो कहाँ से बोलत बनतिस, तो मैं वॉइस ओवर करत हावों। अउ आप मन भी दर्शन करो, प्रणाम करो, आशीर्वाद लो गणेश जी महाराज जी के। और हवन में भी हमन नहीं बैठ पाएन, तो हवन में थोड़ा से एमा हमन ह स्तुति, मतलब कि हवन के आहुति डाले हवन। तो चलो म्यूजिक के साथ एंजॉय करहू तो अउ ज़्यादा मजा ही संगवारी हो, ये वाला देखे हो आप मन, मिनी ब्लॉग में डाले रहे हो, है ना। यहाँ पे देख सकते हो, बढ़ते कदम बाल गणेश उत्सव समिति कुरुद लिखा है गायत्री मंदिर पास। तो ये छोटे वाला बाल गणेश के भी हो चुके हैं हवन पूजन, और कल एकरो विसर्जन हो जी। चलो वहाँ पे और है, कौन से वार्ड हरे हो? बालाजी वार्ड। हाँ, बालाजी वार्ड। तो चलो वहाँ के भी देखते हैं, वहाँ के भी हवन हो चुके हैं और कल विसर्जन हो। तो संगवारी हो, ये हरे बालाजी प्लाट के गणेश जी, जो कि आप मन दर्शन कर लो, दिखा दे, कॉपीराइट आ जाएगा। हमन पूरा गणेश भगवान ला देख के आ चुके हैं, मतलब कि ये पुराना बस स्टैंड और देख, देख, कहाँ रे? बालाजी प्लाट है ना? अब पीछे से बालाजी नगर देख के आ चुके हैं। अब सब कुछ देखो हमारे घर के दीदी, वो देव दीदी वहाँ लुकावत हे, जाके दिखा रे। एक और ही जो कि वीडियो बनात हे, बैक कर, पीछे कर। नव्या, पार्थ, ऋषु, लुका कर मम्मी, जा भागत जा तब दिखी हो। पार्थ धक्का देता है, गाइस, बहुत हरामी है। तो गणेश जी के तो हवन हो चुके हैं, हवन धूपन हो गए और विसर्जन होही कल। सोचेन कि चलो प्रणाम वगैरह करके आ जाथन और नारियल वगैरह भी चढ़ा के आ जाथन, ऐसे करके। चलो आज के ब्लॉग यहीं तक। भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू। और हमर धमतरी के गणेश भगवान के आप मन दर्शन कराए हों, शॉर्ट में देखहू, और रायपुर के हे, और कुरुद के हे संगवारी हो।